गोंयभर रामनवमीचो उत्सव उमेदीन मनयलो। ह्या निमतान गांवकरवाडा मुळगांवां परब घराब्यान रामनम मनयली। ह्या रामनमीचें वैशिश्ट्य म्हळ्यार ही रामनम वाड्यातल्या परब घराब्याच्या पोन्न्या घरांत मनयतात। मुळगांव पेटेची जात्रा जावन कौल उत्सवाच्या दिसाच रामनम जाता म्हण गांवच्या लोकांक रामनम मनोवपाक गैरसोय जाताली। म्हण परब घराब्यातल्या पुर्वजांनी राम जल्म सुवाळो मनोवपाची जबाबदारी घेतिल्ली अशें ह्या परब घराब्यान मनोवपी रामनमीचो इतिहास आयकुपाक मेळटा। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। बड़ बड़ भलते जी राम पंचाक्षरी आणा पाचरुन महाराज सद्गुरु ज्ञान घन तो सर सिद्धोत्तर नंदन मने बोलावणी आणि वेदी श्री राम जेणे दर्जावरी धरिलावणी काळमंडलू वारमणी वरुण करसी दयासी। हांव प्रशांत परब उलयता। हांगासर विशेष म्हणजे आम्ही रामायणाचो ग्रंथ वाचता, जितूर राम जल्म कसो जालो ते सगळे कळटा। आणि आताच्या भुरग्यांक हे कळपाक लागून भुरग्यांनी हांगा येवपाक जाय। पहिली कथा काणयेच्या रुपान आमकां जाणटी सांगताली, पण प्रत्यक्ष कितकीच वर्सां जाली आमकां खबर ना। आमच्या घरात तो रामायण ग्रंथ आसा आणि तो आम्ही वर्सां एकदा उक्तो करता आणि तेचेर आम्ही तो वाचता आणि तो सगळ्या पर्यंत पावयता। ही कथा आयकपाक राम जल्माची सगळ्या लोकांनी गांवच्या आमच्या येवपाक जाय। माझे नाव पूजनीय सदाशिव म्हाळुपरा मुळगाव। तर ही रामनवमी उत्सव आमच्या गावची रामनवमी। हे ज्यावेळी रामनवमी दिवशी आमची कौला होता देवीची, केळबाई देवीची कौला होता। त्या कौला दिवशी रामनवमी कोण करणार म्हणून तिथं वडीलधारी माणसाने सभा घेतली आणि विचारलं कोण करणार हा रामनवमी उत्सव, कारण देवळात काय होणार नाही, देवळात उत्सव आहे चालू देवीचा पेटे कौलाचा। तर आमचे पूर्वज पुढे गेले आणि त्यांच्यानी सांगितलं आम्ही आमच्या घरी पूजन करतो ह्या रामनवमीचं। आणि त्या काळापासून ज्यावेळी सुरुवात झाली कधी झाली ते माहीत नाही। तर त्या काळापासून इथं आमच्या मधल्या गेल्या घराणे म्हणता आला, त्या मधल्या गेल्या घराण्यात रामनवमी उत्सव सुरू झाला। आणि ह्या पूर्ण ही रामनवमी म्हणजे पूर्ण गावची रामनवमी, पण आमच्या घरात आमच्या जाणत्याने आणले म्हणून आम्हाला करावी लागते। मी भिवा चंद्रप्रभ मुळगाव। आमच्या घरात रामनवमी जाता ही केन्नापासून ही आमकां खबर ना आणि पूर्वजापासून ही चालू आसा, पण ती कशी जाली ही आमकांय खबर ना। पण आमचे जाणटे सांगताले की ही रामनवमी म्हणटा ती 10 जाणांची, ती देवळान तेन्ना जाताली, पण कौला आणि रामनवमी जावंक शक्य जायनासलें म्हणून ती खंय करप असो प्रश्न उत्पन्न जालो। तेन्ना आमच्या जाणट्यांनी सांगले की आम्ही आमच्या घरान करूया। तेन्ना पासून जी सुरू जाल्या ती आयज पासून दणक्यात आणि उमेदीन चालू आसा। ते दिसा आम्ही सकाळी रामाचे पूजन करता, एक ग्रंथ वाचता चौथो अध्याय, आणि 12 सुमार रामाचो जन्म जाता तेन्ना तेचे पूजन करता। मागीर व्यवस्थित तो प्रसाद पाणी जाता, भजन जाता, घुमटाची आरती जाता, अशा प्रकारे चालू आसा। हांव नरेश परब मुळगांवचो। आमच्या ह्या मूळ घरान कितलीशीच वर्सां जाली गांवची एक रामनम आसा पळय ती ह्या मूळ घरान आमच्या जाता। एक्चुअली ती ही पर्सनल आमची न्हू, ही अख्ख्या गांवाची रामनम। ती कौला जेन्ना जात्रा आमची येता तेन्ना ती एकदा वांगडात कौला आणि रामनम वांगडात येता। तेका लागून पयलींच्या पुर्वजांनी कितें केलें की ती रामनम आमच्या मूळ घरान जे मदल्या गेल्या घराण्यान ती थंय साजरी करची, पण ही आमची एकट्याची अशी जावं ना। ती तेन्ना गांवची म्हणून रामनम हांगा हे स्टार्ट केल्ली तेंच्यांनी। तर त्या हांगासल्या जेन्ना ह्या घरान जाता तेन्ना लोकांनी ह्या गांवच्या चिंतचें न्हू की ही ह्या एकट्याचीच अशी रामनम न्हू, अख्ख्या गांवची रामनम। तेन्ना तुमी सगळ्यांनी हितून सहभाग घेवचो।